मोर भाई हे पीयूष, छोटे भाई, मोर चाचा के लड़का हे, तेन ह भी बाल दिवस में जो है जात हे, मोमोज पकौड़ा, चाइनीज पकौड़ा भी बनाए हे। अउ एक अउ डंडा लाए हे, देखो, ये बड़ा खूबसूरत डंडा हे, है ना, यही ला कहे जाथे। एकरे बारे में दोहा भी बने हे कि सबके लौड़ी रिंगी चिंगी, मोर लौड़ी ठुठुआ रे। सबके लौड़ी रिंगी चिंगी मतलब रंग बिरंगा, है ना। तो मैं मोर उत्ता धुर्रा जेन है, ते मैं भी लाए रहे हूँ कि रिंगी चिंगी के मतलब होथे रंग बिरंगा। सबके लौड़ी रिंगी चिंगी, मोर लौठी ठुठुआ रे, ऐसे कहिके दोहा पारे जाथे छत्तीसगढ़ी में। तो ये जो लौठी है, ओला रिंगी चिंगी कहे जाथे। रिंगी चिंगी मतलब रंग बिरंगी, है ना। सबके लौठी रिंगी चिंगी अउ मोर लौठी ठुठुआ रे, है ना, ऐसे, है ना, ऐसे करके अलग-अलग स्टाइल में राउत नाचा छत्तीसगढ़ के एक कला संस्कृति के ये बहुत ही महत्वपूर्ण जो है लोक नृत्य है।